सेगीत दुसऱ्या वर्सा गोमंतक टीव्हीन इंजिनियर्स एक्सलन्स अवॉर्ड 2025 ही कार्यावळ घडून हाडली। सोमारा नवोटेल हॉटेल पाटो प्लाझा हांगा ही कार्यावळ जाली। गोयच्या उदरगतीच्या मळार सदांच योगदान दिल्ल्या अभियंत्यांच्या मोलादीक वावराक एक मान दिवपा खातीर हो पुरस्कार सुवाळो घडून हाडिल्लो। ह्या सुवाळ्याचे मुखेल सोयरे अनिल खवटो हांच्या हस्तुकी हे पुरस्कार भेटयले। सेगीत दुसऱ्या वर्सा गोमंतक टीव्हीन इंजिनियर्स एक्सलन्स अवॉर्ड 2025 ही कार्यावळ घडून हाडली। राज्य ते आंतरराष्ट्रीय पावंड्यार सदांच योगदान दिल्ल्या अभियंत्यांक ह्या सुवाळ्यात मान दिलो। गोमंतक टीव्ही इंजिनियर्स एक्सलन्स अवॉर्ड 2025 चे मानकरी जीवन गौरव पुरस्कार अभियंतो संदीप नाडकर्णी, पब्लिक सर्व्हिस लीडरशिप पुरस्कार अभियंतो स्टीफन फर्नांडीस आणि भालचंद्र श्रीकांत पै आंगले, गायडिंग लाईट पुरस्कार दोतोर मीना पाणंदीकर, कल्चरल हेरिटेज प्रिझर्वेशन पुरस्कार केदार बोरकार आणि वरुण हेगडे, एग्रीप्रिनियर पुरस्कार चैतन्य मळीक, ट्रेल ब्लेझर पुरस्कार श्रीकांत परुळेकर आणि सुशांत परुळेकर, सस्टेनेबिलिटी चॅम्पियन पुरस्कार सोहम प्रभू, एमर्जिंग स्टुडंट एंटरप्रिनियर पुरस्कार साई राणे, ट्रेनिंग आणि प्लेसमेंट एक्सलन्स पुरस्कार दोतोर रजिया दे लोयला फुर्तादो ए सार्दिना। ब्यूरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।